भाई, आजकल ना लुगाई अपने गांव के गांव में भी सुरक्षित नहीं है। अब लड़कियां की तो नुए कह दें, कोई ना मिल रही तो नु कह भाज गई हुई किसे गेल्या, या फिर किसे गेल्या कुछ गलत काम हो जाए, नु कहा पहनावा ही इसा, आजकल की तो ये लड़कियां ना आपे उकसावे हैं। अब अधेड़ उम्र की लुगाई जिसके बालक ब्याहण जोगे हो रहे हैं, उसकी गेल्या उके गाम के गाम में, उसके घेर गतवाड़ा में उस गेल्या कोई कर्म कांड हो जा, कुछ घटना हो जा है, तो उसने के कहोगे भाई? इब आड़ै बताओ मन्ने, क्या बोलोगे? अभी एक शायद आप लोगों ने सुन भी ली होगी, सोनीपत के सलीमपुर ट्राली गांव में एक घटना घटी। आंगनबाड़ी वर्कर थी जो उषा देवी। भाई, अपने घर के काम भी ना करेंगे लुगाई इब। दिन में तो नु कहा भाई अपने लड़के की बहू बाहू देखण जा रही थी। अब लुगाई पे तो या शौक होया करे ओढ़ण पहरण का, भाई बाहर जावेगी तो अपनी टूम ठेकरी भी घाल के जावेगी। अब उन टूम ठेकरिया की कोई ताक में इसा बैठा था, वा जल्दबाजी में उन उतार के नी गई, भाई चून चान पीस के ल्याणा है, घेर गतवाड़े घेर में चली गई अपने में, क्योंकि होया करे ए भाई घर किते और हो, घेर थोड़ा दुरेहटा पड़दा हो, तो नुआ जल्दबाजी में अपना सामान तारा घर पे और अपना आगे वाने लेके अपने घेर में चली गई आटा पीसण ते ही। जब घणी वार तक वा ना घर आवे है, जब उसकी टोह पड़े है, तो सारे का टोह लें उसने। जब लास्ट में घेर में जाकर देख्या जावे है, तो जो चाकी आले का था, उसका कुआड़ बंद मिला है। कुआड़ खोल के देखे हैं, तो अंदर सब कुछ खून में लथपथ पड़ा और उसकी डेथ बॉडी पड़ी मिली वहां पे। मैं फेर कहूंगी, अपने घर गतवाड़े में, अपने गाम के गाम में भी लुगाई सुरक्षित कोन्या है। वा तो अधेड़ उम्र की लुगाई थी, जो अपने खुद के छोरे की बहू देखण जा रही थी, तो नु मान लो को उसकी एज कितनी होगी। उसके तन पे कोई गहना नहीं था, सिर्फ एक लॉकेट मिला है जो उसकी बॉडी के नीचे पड़ा था, वो भी दब गया होगा, नी जल्दबाजी में नी काढ़ण मिले होंगे उसने। उसके काना के, उसके गल के, उसके हाथा के, उसकी नाक का सब कुछ तो पाड़ के गेर दिया होगा कति जमा। भाई, ऐसे लुटेरे कोई दूर के ना पावे, ये लोवे धोरे के पावेंगे। जिसने इसके ऊपर नू नजर रखी थी, खाया आज कुछ पहर रही है। वो एक पाछे याड़ सोनीपत का एक लड़के का मामला नहीं आया था स्यामी, किसे पड़ोस के आदमी के काम पाए थे उसमें। पड़ोस के आदमी ने वो मार के किडनैप करके ना उसकी बॉडी अपने घर में रख रहा था। वो अड़ोसी पड़ोसी के काम इस औरत के इसमें भी पावेंगे, जो या उषा देवी का जो होया यो कत्ल है, इसमें भी किसी अड़ोसी पड़ोसी के काम पावेंगे। अब देख लो भाई, लुगाई जावे तो जावे कित मर जाकर, नहीं घर के काम भी ना करेंगे। एक लुगाई धोरे ये तो चीज है कि कपड़ा का शौक है, एक टूमा का शौक है। अब कोई दो नंबर की कमाई तो थी नहीं, अपनी मेहनत की कमाई तो बनवा रही है अगले। भाई, जान भी गई, टूम भी गई, घर का माणस भी गया, और ऊपर ते क्यों थप्पा लाग गया अक भाई नूर नू उसकी गेल्या गाम के गाम में ऐसा काम होया है। हो सकता है कुछ और भी होया हो, बट इब तो मेडिकल होगा ना, जब ये पता चलेगा कि क्या होया और क्या नहीं होया। लुगाइयो, अपना नकली की पहर लिया करो टूम, जान तो बची रहेगी। सोने के भा, चांदी के भा आसमान ने छूण लग रहे हैं। और ऊपर ते इन चोर लुटेरिया की, इनकी ताक में, इनकी नजरा में चढ़ जा, तो फिर तो बस पूछो ही ना, कहानी के के बन जा है।